मॉर्निंग ओडिशा आसंतु आजिर मुख्य खबर उपरे नजर पकाइबा पूर्वरु आपणक भल पाइबा स्वरूप गोटे गोटे लाइक निश्चय करिवे एवं चैनल को सब्सक्राइब करिवे। नंबर 1 बजेट उपस्थापन पूर्वरु सीतारमण को दही और चीनी खुआइले द्रौपदी मुर्मू। क्रमागत भावे सप्तम थर पई बजेट उपस्थापन करने को जाउथबा अर्थमंत्री निर्मला सीतारमण को दही चीनी खुआइछन्ती राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। कोनोसी शुभ कार्य पूर्वरु भारतीय परंपरा अनुसार दही चीनी खाइबा को शुभ बोली मना जाउथबारु राष्ट्रपति सेही औपचारिकता पूरा करिसेंती। परंपरा अनुसार सीतारमण एवं एमओएन पंकज चौधरी 2024-25 ପାଇଁ संपूर्ण बजेट उपस्थापन करने पूर्व राष्ट्रपति को डाकिले। यह पूर्व अर्थमंत्री अर्थ मंत्रालय बाहर बजेट डॉक्यूमेंट गुड़ा जाइथिबा एक नाली थली और टैबलेट सहित फोटो पोज देइथिले। नंबर 2 लोकसभा रे अर्थमंत्री अभिभाषण आरंभ फोकस रे गरीब कृषक। लोकसभा रे अर्थमंत्री निर्मला सीतारमण निजर बजेट अभिभाषण आरंभ करिसेंती। यह सहित लोकसभा रे 24-25 आर्थिक वर्ष ପାଇଁ केंद्र साधारण बजेट उपस्थापन होईछि। मोदी तृतीय पाली प्रथम पूर्णांग बजेट। चलित वर्ष साधारण निर्वाचन थिबारु गत फेब्रुआरी मासरे अर्थमंत्री एक कामचला बजेट आगत करिथिले। एही कामचला बजेट रो अवधि एप्रिल ठारू जुलाई पर्यंत थिला। एबे निर्वाचन परे अर्थमंत्री लोकसभा रे पूर्णांग बजेट उपस्थापन करिसंती। एहा पूर्वरु मंगलवार पूर्वाह्न रे केंद्र कैबिनेट एही बजेट को मंजूरी देइथिला। नंबर 3 खोलिना निर्मलांक बजेट पेडी 5 वर्ष रे मिलिबो 4 कोटी युवकों को नियुक्ति। खोलिला निर्मला सीतारमण बजेट पेडी। लोकसभा रे बजेट उपस्थापन कले अर्थमंत्री निर्मला सीतारमण। अर्थमंत्री निर्मला सीतारमण निजर बजेट अभिभाषण आरंभ करिसंती। एथर सांसद रे पेपर लेस बजेट उपस्थापन होईछि। अर्थमंत्री आगत करिसंती 2024-25 वर्ष पई बजेट। मोदी तृतीय पाली रो एहा होछि प्रथम पूर्णांग बजेट। एथर बजेट रे नियुक्ति दक्षता विकास एमएसएमई मध्यवित्त फोकस करा जाइछि। प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना 5 वर्ष बढ़ा जाइछि। 5 वर्ष रे 4 कोटी युवकों को नियुक्ति सुदक्ष लक्ष्य रखा जाइछि। नियुक्ति शिक्षा दक्षता विकास ପାଇଁ 1,48,000 कोटी व्यवस्था होईछि। विकसित भारत को बजेट रो प्राथमिकता दिया जिवो। नंबर 4 प्रोफेसर को नियुक्ति देले प्रथम मासर दरमा सहायता मिलिबो कहिले अर्थमंत्री। देशर उद्यमता को प्रोत्साहित करिबा और नियुक्ति सुजोग वृद्धि करिबा लक्ष्य केंद्र अर्थमंत्री निर्मला सीतारमण 3टी स्कीम घोषणा करिसंती। रोजगार सृष्टि करुथुबा उद्योग मानकु प्रोत्साहन देबाकू सरकार 3टी स्कीम घोषणा करिसंती। प्रथम स्कीम टी हेउची प्रथम थर पई जणे पेशादार प्रोफेसर को नियुक्ति देले प्रथम मास दरमा सहायता सरकार पक्षरु मिलिबो। तेबे ईपीएफ रे पंजीकरण अनुसार एही सहायता मिलिबो। द्वितीय स्कीम टी हेउची मैन्युफैक्चरिंग क्षेत्र रे नियुक्ति सुजोग सृष्टि और तृतीय स्कीम टी हेउची नियुक्ति दाता मानकु सहायता करा जिवो। नंबर 5 बजेट रे बड़ घोषणा 500 शीर्ष कंपनी 1 कोटी युवा वर्गों को मिलिबो इंटर्नशिप सुविधा। केंद्रीय बजेट रे युवा वर्गों पई बड़ घोषणा। अर्थमंत्री निर्मला सीतारमण कहिसं जे 500 शीर्ष कंपनी 1 कोटी युवकों को इंटर्नशिप अवसर प्रदान करबाकू सरकार योजना आरंभ करिवे। जेउथिरे 5000 टंकार मासिक इंटर्नशिप भत्ता प्रदान करा जिवो। एथिसह 6000 टंकार सहायता सरकार प्रदान करिवे बोली अर्थमंत्री निर्मला सीतारमण बजेट अभिभाषण ने कहिसंती। अन्यपटे महिला और युवती माने उपकृत हेउथुबा योजना गुडीक पई 3 लाख कोटी टंकार बजेट रे व्यय बराद करा जाइछि। नंबर 6 बजेट रे ओडिशा को गुरुत्व वन्यप्राणी और बेलाभूमि विकास पई मिलिबो आर्थिक सहायता। चलित बजेट रो ओडिशा को गुरुत्व राज्यर प्राकृतिक सौंदर्य को गुरुत्व दैछन्ती मोदी सरकार। विशेष करी प्राकृतिक शोभार समृद्ध ओडिशार वन्यप्राणी अभयारण्य बेलाभूमि गुड़िक पर्यटनर मुख्य आधार होइथिबारु एहाकु विशेष गुरुत्व दिया जिवो। एहाकु विश्वर एक मुख्य पर्यटन गंतव्य स्थल भावे परिगणित करिबाकू दिया जिवो आर्थिक सहायता दिया जिबाकू घोषणा कले अर्थमंत्री निर्मला सीतारमण। एहा सह बिहार नालंदा को मध्य विश्व गंतव्य स्थल करिबाकू विशेष आर्थिक सहायता दिया जिवो। नंबर 7 खुशी कराइले सीतारमण सस्ता हैला सुना रूपा मोबाइल। मोदी सरकार को तृतीय कार्यकाल प्रथम बजेट उपस्थापन करा जाइछि। अर्थमंत्री निर्मला सीतारमण संसद रे बजेट उपस्थापन करिसंती। निर्मला सीतारमण तांको बजेट अभिभाषण ने कहिथिले जे भारतर अर्थनीतिर अभिवृद्धि अत्यंत भल रहिछि। एहा सह भारतर मुद्रास्फीति स्थिर रहिछि। सुना रूपा ऊपर सीमा शुल्क 6% को ह्रास पाइछि जहा द्वारा यह सस्ता हेबो। अर्थमंत्री निर्मला सीतारमण बजेट भाषण ने सुना और रूपा ऊपर सीमा शुल्क 6% को ह्रास करिबाकू प्रस्ताव दैछंती। मोबाइल फोन और रिचार्ज ऊपर सीमा शुल्क 15% ह्रास करा जाइछि। एही कारणरू वर्तमान मोबाइल फोन पूर्व अपेक्षा सस्ता हेबो। नंबर 8 बजेट 2024-25 प्रतिरक्षा पई 4.54 लाख कोटी। केंद्र अर्थमंत्री निर्मला सीतारमण को नुआ बजेट रे प्रतिरक्षा क्षेत्र पई 4.54 लाख कोटी रो व्यय बराद करा जाइछि। तेबे आश्चर्यर कथा हेउछि गत फेब्रुआरी 1 रे आसीथिबा अंतरीण बजेट रे प्रतिरक्षा क्षेत्र पई 6.21 लाख कोटी रो व्यय बराद करा जाइथिला। सरकार को प्रतिरक्षा बजेट रे दुईटी विषय ऊपर गुरुत्व दिया जाइछि। सेगुडी हला प्रतिरक्षा उत्पादन क्षेत्र रे आत्मनिर्भरशील हेबा और रप्तानी करिबा।
ପ୍ରତିରକ୍ଷା ବଜେଟର ପ୍ରାୟ 28% ବା 1,72,000 କୋଟି ଟଙ୍କା ବିଭିନ୍ନ ରକ୍ଷା ସାମଗ୍ରୀ, ଯୁଦ୍ଧ ସାମଗ୍ରୀ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଯନ୍ତ୍ରପାତି ଓ ଭିତ୍ତିଭୂମି ବାବଦରେ ବ୍ୟୟ ହେବ। ନମ୍ବର 9 ବଜେଟରେ ମଧ୍ୟବିତ୍ତଙ୍କ ସ୍ୱାର୍ଥକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥିବା ପ୍ରତିକ୍ରିୟାରେ କହିଲେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ। କେନ୍ଦ୍ର ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ମଳା ସୀତାରମଣ ମଙ୍ଗଳବାର ସାଧାରଣ ବଜେଟ ଉପସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ଏହାପରେ ବଜେଟକୁ ନେଇ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି ନିଜ ପ୍ରତିକ୍ରିୟା ରଖିଛନ୍ତି। ସେ କହିଛନ୍ତି ଏହି ବଜେଟ ଦେଶର ସମୃଦ୍ଧିକୁ ଆଗକୁ ନେଇଯିବ। ଏହା ସମାଜର ସମସ୍ତ ବର୍ଗକୁ ଧ୍ୟାନ ଦେବ। ଏହା ମଧ୍ୟବିତ୍ତ ପରିବାରକୁ ଶକ୍ତି ଦେବ। ଚାଷୀ ଓ ଯୁବପିଢ଼ିଙ୍କ ପ୍ରଗତିକୁ ଏହା ନୂଆ ରାସ୍ତା ଦେଖାଇବ। ଗତ 10 ବର୍ଷରେ 25 କୋଟି ଲୋକ ଗରିବରୁ ବାହାରିଛନ୍ତି। ଏହା ତାଙ୍କ ଆର୍ଥିକ ପ୍ରଗତିର ନିରନ୍ତରତା ବଜେଟ। ଏହା ଯୁବପିଢ଼ିଙ୍କୁ ଅଗଣିତ ମୌକା ପ୍ରଦାନ କରିବ। ଏହି ବଜେଟ ମଧ୍ୟବିତ୍ତଙ୍କୁ ଶକ୍ତି ଦେବ। ନମ୍ବର 10 ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ପୁଅ ପ୍ରସଙ୍ଗ ଉଠାଇ ବାଚସ୍ପତିଙ୍କ ମାଇକ୍ ଭାଙ୍ଗିଦେଲେ ଧ୍ରୁବ ସାହୁ। ରାଜ୍ୟ ବିଧାନସଭା ଅଧିବେଶନ ଦ୍ୱିତୀୟ ଦିନରେ ଆକ୍ଟିଭ ମୋଡକୁ ଆସିଛନ୍ତି ବିଜେଡି ବିଧାୟକମାନେ। ଗତକାଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ଯେଉଁ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ପୁଅ ପ୍ରସଙ୍ଗ ଉଠାଇ ସରକାରଙ୍କୁ ଘେରିଥିଲେ, ସମାନ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଉଭୟ ବିଜେଡି କଂଗ୍ରେସ ବିଧାୟକମାନେ ସରକାରଙ୍କୁ ଘେରିଛନ୍ତି। ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ପୁଅ ଜଣେ ଏଏସଓଙ୍କୁ ମାଡ଼ ମାରିବା ଘଟଣାରେ ତୁରନ୍ତ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଓ ଗୃହରେ ଏନେଇ ଆଲୋଚନା କରିବାକୁ ଦାବି କରିଥିଲେ ବିରୋଧୀ ଦଳର ବିଧାୟକ। ଏହାକୁ ନେଇ ଗୃହ ଭିତରେ ହୋ ହାଲ୍ଲା ଦେଖିବାକୁ ମିଳିଥିଲା। ଏହି ହୋ ହାଲ୍ଲା ଭିତରେ ରାଜନଗର ବିଜେଡି ବିଧାୟକ ଧ୍ରୁବ ସାହୁ ବାଚସ୍ପତି ସୁର୍ମା ପାଢ଼ୀଙ୍କ ପୋଡିୟମ ନିକଟକୁ ଯାଇ ତାଙ୍କ ମାଇକ୍ ଟାଣି ଆଣିଥିଲେ। ମାଇକଟି ତଳେ ପଡିଯିବାରୁ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିବା ଦେଖିବାକୁ ମିଳିଛି। ନମ୍ବର 11 ରାଜ୍ୟରେ ସକ୍ରିୟ ମୌସୁମୀ 26 ତାରିଖ ଯାଏଁ ଜାରି ରହିବ ବର୍ଷା। ବାୟୁ ପ୍ରଭାବରେ ଆହୁରି 4 ଦିନ ବର୍ଷା ଲାଗି ରହିବା ନେଇ ଆକଳନ ହୋଇଛି। ତେବେ ଆଗାମୀ 2 ଦିନ ଭିତରେ ଆଉ ଏକ ଲଘୁଚାପ କ୍ଷେତ୍ର ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏହାର ପ୍ରଭାବରେ 25-26 ତାରିଖରେ ଉପକୂଳ ଓ ଦକ୍ଷିଣ ଓଡ଼ିଶା କେତେକ ସ୍ଥାନରେ ପ୍ରବଳ ବର୍ଷା ନେଇ ଆଞ୍ଚଳିକ ପାଣିପାଗ କେନ୍ଦ୍ର ଆକଳନ କରିଛି। 16 ଜିଲ୍ଲାରେ ବର୍ଷା ସ୍ଥିତ ନିଅଣ୍ଟିଆ ରହିଛି। ବାଲେଶ୍ୱରରେ ସର୍ବାଧିକ 53% ନିଅଣ୍ଟିଆ ବର୍ଷା ହୋଇଥିବା ବେଳେ ମୟୂରଭଞ୍ଜରେ 48%, ସୁନ୍ଦରଗଡ଼ରେ 46%, ଝାରସୁଗୁଡ଼ାରେ 42%, କେନ୍ଦ୍ରାପଡ଼ା ଓ ଭଦ୍ରକରେ 41%, କେଉଁଝର, ଯାଜପୁର ଓ ପୁରୀରେ 38% ଏବଂ ସମ୍ବଲପୁରରେ 33% ନିଅଣ୍ଟିଆ ବର୍ଷା ହୋଇଛି। ପୁରା ରାଜ୍ୟରେ ମୋଟ 13% ନିଅଣ୍ଟିଆ ବର୍ଷା ହୋଇଛି। ନମ୍ବର 12 ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ହେବ ମେଡିକାଲ କଲେଜ, ଗୃହରେ ଘୋଷଣା କଲେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ହେବ ମେଡିକାଲ କଲେଜ। ଏନେଇ ଗୃହରେ ବିବୃତ୍ତି ରଖିଛନ୍ତି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୁକେଶ ମହାଲିକ। ସବୁ ଜିଲ୍ଲାରେ ମେଡିକାଲ କଲେଜ କରିବା ମୋଦିଙ୍କ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ବୋଲି କହିଛନ୍ତି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ତେବେ ବିଧାନସଭାରେ ବିବୃତ୍ତି ରଖିବା ବେଳେ 24 ବର୍ଷରେ ପେଶା ଆଇନ ଲାଗୁ ହୋଇନଥିବା କଥା ଉଠାଇ ଆମେ ଆଦିବାସୀ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ପାଇଁ ଏହା ଲାଗୁ କରିବୁ ବୋଲି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ରାଜ୍ୟପାଳଙ୍କ ଅଭିଭାଷଣରେ ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରସ୍ତାବ ଅବସରରେ କହିଛନ୍ତି। ନମ୍ବର 13 ବଜେଟ ଘୋଷଣା ପରେ 4,000 ଲେଖାଏଁ କମିଲା ସୁନା ଓ ରୂପା ଦର। ସାଧାରଣ ବଜେଟ ଉପସ୍ଥାପନ ବେଳେ ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ମଳା ସୀତାରମଣ କହିଛନ୍ତି ଯେ ସୁନା ଓ ରୂପା ଉପରେ ଲାଗୁ ହେଉଥିବା ସୀମା ଶୁଳ୍କ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଏପରି ଘୋଷଣା ପରେ ଉଭୟ ଧାତୁର ମୂଲ୍ୟ ଆଶାତୀତ ଭାବେ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ମଳା ସୀତାରମଣଙ୍କ ଘୋଷଣା ଅନୁଯାୟୀ ସୁନା ଓ ରୂପା ଉପରେ ଲାଗୁ ହେଉଥିବା ଆମଦାନୀ ଶୁଳ୍କ 15%ରୁ 6%କୁ ହ୍ରାସ ପାଇଛି। ଏହା ମଧ୍ୟରେ ଥିବା ମୂଳ ସୀମା ଶୁଳ୍କ 10ରୁ 5% ଓ କୃଷି ପେସ୍ 5%ରୁ 1% କମିଛି। ଏହି ହ୍ରାସ ନିଷ୍ପତ୍ତି ପରେ ସୁନା ଓ ରୂପାର ଦାମ 4,000 ଟଙ୍କା ଯାଏ କମିଯାଇଛି। ନମ୍ବର 14 ବଜେଟ କୃଷି ପାଇଁ 1.52 ଲକ୍ଷ କୋଟିର ବ୍ୟୟବରାଦ। ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ମଳା ସୀତାରମଣ ମଙ୍ଗଳବାର ସଂସଦରେ 2024 ବଜେଟ ଉପସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ଚଳିତ ବର୍ଷ ବଜେଟରେ କୃଷକମାନେ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ଦେବା ସହ କୃଷକଙ୍କ ଆୟ ବୃଦ୍ଧି ପାଇଁ ଅନେକ ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଇଛି। ବଜେଟରେ କୃଷକ ଓ କୃଷି କ୍ଷେତ୍ର ପାଇଁ 1.52 ଲକ୍ଷ କୋଟି ଟଙ୍କାର ବ୍ୟୟବରାଦ କରାଯାଇଛି। ସେହିପରି କୃଷକଙ୍କ ପାଇଁ ଆଉ କେତେକ ଯୋଜନା ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। 2024 ବଜେଟରେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର କୃଷି ଭିତ୍ତିଭୂମି ସୁଦୃଢ଼ କରିବା, କୃଷିରେ ପ୍ରଯୁକ୍ତି ବିଦ୍ୟାକୁ ପ୍ରୋତ୍ସାହିତ କରିବା ଏବଂ ପ୍ରାକୃତିକ ଚାଷ ପ୍ରତି କୃଷକଙ୍କ ଧାରା ବୃଦ୍ଧି ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି। ଆସନ୍ତା 2 ବର୍ଷରେ 1 କୋଟି ଚାଷୀଙ୍କୁ ପ୍ରାକୃତିକ କୃଷିରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯିବ। ରାସାୟନିକ ସାର ଓ କୀଟନାଶକ ଉପରୁ ନିର୍ଭରଶୀଳତା ହ୍ରାସ ମାଧ୍ୟମରେ କୃଷି କରିବା ପ୍ରାକୃତିକ କୃଷିର ଲକ୍ଷ୍ୟ। ନମ୍ବର 15 ବଜେଟ ଶସ୍ତା ହେଲା, କର୍କଟ ଔଷଧ ମାସକୁ 40,000 କମିବ ରୋଗୀଙ୍କ ଖର୍ଚ୍ଚ। ଏଥର ବଜେଟରେ କର୍କଟ ରୋଗୀଙ୍କ ପ୍ରତି ସଦୟ ହୋଇଛନ୍ତି ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ନିର୍ମଳା ସୀତାରମଣ। ଅର୍ଥମନ୍ତ୍ରୀ ଆମଦାନୀ ହୋଇଥିବା କର୍କଟ ଔଷଧ ଉପରେ ସୀମା ଶୁଳ୍କ ହଟାଇ ଦେଇଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଏହି 3ଟି କର୍କଟ ଔଷଧ ଉପରେ 10% କଷ୍ଟମ ଡ୍ୟୁଟି ଥିଲା, ଯାହାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରତ୍ୟାହାର କରି ନିଆଯାଇଛି। ଏହାଦ୍ୱାରା କର୍କଟ ରୋଗୀଙ୍କୁ ପ୍ରତି ମାସରେ ପ୍ରାୟ 40,000 ଟଙ୍କା ସଞ୍ଚୟ ହେବ।